अक बांध देंगे, मैं बांध दूंगी। तू ना बांध। मैं थोड़ा मुंह मार के फिर बांध देंगे। गया और आया इतनी बार में तू सारा हांड्या है। हाँ बेटा। वो उसने गाम घुमा ल्याऊं के? किसने? उसका फोन आया था, उसकी माँ बीमार है। अच्छा। हाँ। मन्ने बेरा बेटा जिसा फोन आया किमे दो आने वा तेरे पर जुड़ गए ना, कट्ठे कर रही होगी। इब सकरात आ गई ना सिर पे, वा किमे 500-400 दिया होगी आपकी माँ ने, और फिर उसका भाई नू आ जाएगा सिर पे धर के न सीधा, अक सीधा ले आया सूं सकरात का। दुनिया के सीधे आ लिए, इब वा घरां जाण खातर तैयार होगी। तो इसमें सकरात वाला कड़े जिक्र आ गया? उसकी माँ की तबीयत खराब है। उसकी माँ की से नीत खराब है, ठीक है। भाई राकेश, हम सां न्यारे, ठीक बात तो बूझना भी के लागे, बता। भाई, बूझना तो पड़ेगा। फोन आया तो म्हारे धोरै कोनी आया इसका के, उससे का धोरै ज्यादा फोन आवे। ए माँ, सही में फोन आया था। तू तो रहने दे बस। सही में फोन आया था। तन्ने इसा का बड़ी बता दी, मेरे आगे कोनी कही अक मेरी माँ का फोन आया था। तो फिर के बात होगी, मन्ने बता दे री। मैं घर में कोनी बेटा। ओ, घर में तो सोए। तो? जिद्दे जिक्र कर दिया। तन्ने करया होगा जिक्र, इसने तो कोनी करया। अरे अपने मन की मानी करे, करण दे तू। तो इब के करना है, लेके जाऊं कि नहीं? सीधा आ जाएगा फिर ले जी। ए माँ, ब्योंत कोना मेरे भाई का। थारी तो झोली पाटी रहे सदाए। ब्योंत नहीं तो 500-400 उड़ै तै ले जाके दिया होगी तेरी माँ ने। माँ, मैं क्यों दे के आऊंगी? तू फालतू ना बोले। आ मेरे धोरै तो बात बनाया ना करे। फिर दे जांगे जब उनका ब्योंत होवेगा। इसने समझा ले भाई, ये मेरे सामने बोले चबर चबर। तू जा ना भीतर ने। कद सीपी से लेगी, तलाशी दे के जा से घर, जा जी दे। माँ बीमार है, कल नै किमे ऊंच नीच होगी तो दिक्कत हो जाएगी। मर रहेगी, मुकान जायांगे एक दिन, बीमार है तो। मतलब कोनी जाना ने? भाई मेरे पे काम कोनी बना है राकेश। ठीक से भाई। हाँ, काम वाली छोड़ जा, वो छोरी ने ले आके छोड़ जाइए। काम वाली किसने छोड़ के जाए भाई? फिर किसी पड़ोसन ने कह दिया, गोबर गेर देगी। हाँ, और जाएगी। पड़ोसन के ढूंढना कौन संभालेगा, या चली जाएगी तो बता। ढूंढना संभालूंगी मैं, मेरे तो 10 रुपए सब किमे। तो ब्याह तै पहले भी तो संभाला करदी, हैं? फिर भाई, ब्याह तै पहले तो तू भी हांडे करदा, गली नापदा, इब तू घरां बैठ जा। सारी उम्र धंधा ही करे जावां के हम? ठीक से बाबू, समझाण तो गया। और तो गया। बंदड़ी ना छोड़ जा उड़ै जाके। तू ना बोल्या कर, मैं आपे सुलट लूंगी। ले, मैं जाऊं पड़ा। तेरे भी बंदड़ी होगी। म्हारे तो बूझण का के फिर कल ते तू पूछे जाके तेरी माँ ने, खड़ा लेटते। प्लाट में जाऊंगा। जा प्लाट में के तू फीते मार के आओगा, हांड जाएगा, ताश खेल के आ जाएगा। प्लाट में जाऊंगा। धंधा कर लिया, ये जान आले जाएंगे और रहन आले रहेंगे, टाल तो कोई करे कोनी। यो तो एक टमोगना से, अब पूछ लिया। देख ले, सारी चुंदड़ी मेरी सड़की कर दी। मेरा तो भाई, मेरी भाभी ने इसी चादर बुआ! अरे, आइए रे, आइए रे, आइए रे, मेरा बेटा, आइए, बैठ, बैठ। अरे, और घरां ठीक थे के? ठीक ठाक, कुकर बंडल लग रही है की? अरे, उसने तेरी भाभी ने लतड़े गेर दिए मशीन में, काढ हाथ कोनी। अरे बेटा, सीधा ले आया मेरा। और बुआ? दिखा तो फिर। ले। अरे, बड़ा ही बैग भेजा भाई, कहा तेरी माँ ने। हाँ, बड़ा शीशा रचा है ना। ओ, कई ये सूट घाला। और के? हाँ। त्योहार पे देव सुथरा तो देव है। हाँ, सूटे सूट याद रखे। सूट क्यों, तेरी मिठाई भी लाया हूँ। ओह, ले भाई, मिठाई भी ले। ए प्रिया। हाँ। हाँ, मैं क्या बाहर लिकड़ा ना। हाँ। राम राम। राम राम देव। चाय बना दे, मेरा भतीजा सीधा ले आया है। ले भाई, मेरा तो टेम तो पहला आ गया, लोग आगे आवे ही कोनी। हैं? वो मेरा फूफा कित जा रहा, दिखता है कोनी। अरे तेरा फूफा आड़े जा रहा होगा किते, खोला कुंजड़ मरोड़, यो तेरा फूफा आ गया। राम राम। राम राम बेटा, राम राम। बैठ जाओ। कौन आया था? बस ये भाई आया हूँ। अरे नोले ने बीड़िया ही वास आ तेरे में ते। मेरा भी आंदी होगी बीड़ी, बीड़िया के नहीं। और तेरे में तो शर्म आ जाएगी, मेरा भतीजा रे, तो डट जा। क्या तो सेंट छिड़क रही ना? तेरे तो सुथरी सूं। अच्छा। हाँ, और मेरा भतीजा देख ले, गोरिया बरगा। थारा खरना है किसा। ओए ना ऊपर। चाय पानी प्या दी ना छोरा था। बना बस हवा बहू, देख ले मेरा भतीजा सीधा ले आया है मेरा। और ठाडा बैग भर के ले आया से। और बेटा घर में सब ठीक ठाक? ठीक ठाक फूफा। तेरी माँ, तेरा बाबू? सब मौज में। के बात, तेरे बाबू ने कई दिन हो चक्कर मारे? तू रोज चले जा से। ठीक है बुआ, देख ले। हाँ। जणु आप हफ्ता दिन जाके बैठे उड़े। ठीक है भाई, ते नानी जी ये कर दी जी जाए करदा, टिक्का लेण का मारे आई, बुआ रही कोनी नी। और सुनाओ। ठीक सै बेटा। ले ले भाई। ले बेटा, ले। ले भाई, इब खावांगे मिठाई चा गेल। दुनिया न्यू तरसै सीधे कोथलियां नै, म्हारा तो टेम तै पहले आ गया। न्यू के देखे है, खाण लेण देगा के, घेटी तले उतर लेण देगा? तो मन्नै के हाथ पकड़ रखा, खा ले। तो कमी भी कोन छोड़ राखी। ले, बेरा कोनी। हाँ, न्यू तो पाड़नी कुत्ती की ढाल लखाए जा मेरे कानी। बुआ तो भी मेरे फूफा गेली लगी रहे है। और ब्याह तो इस कर राखी भाई। चाल फूफा, तू मेरे गेली चाल। भाई, जाए भी पैर कोनी पड़े। देख लिया। जणू मन्नै बेरा कोनी, मेरे पे ताने मारे हैं। कति न्यू नहीं दिखती, अक एक बहू है, सुथरी ढाल राख ली। बेरा ना के खा खा के मरेगी सीधे कोथलियां। ले बुआ, चाय ली पी, इब मैं जा हूँ। अरे, इब तो आया, बुआ भतीजा बतलाओ यार। आधी छुट्टी करके आया हूँ आज भी मैं, ठीक है। आज तो रुक, कई दिनां बाद। ना फूफा, फेर मारूंगा कोई, फुर्सत में आऊंगा मैं। ए, फिर यो बैग रे? बैग तू ले आइए, आओ जब। ठीक है, मैं सीधा जाऊंगा ड्यूटी पे। सारे मेरे हैं, तेरे फूफा ने भी देने हैं। ना, बांट लियो थम यार, दे दे। ठीक है, तेरे पापा राम राम बोल दी मेरी। ठीक है। एक तो मैं छोरा का बोले कोन्या। फिर? सारी आनी बहू ताने ना मारा करते। और बहू का फूल मारूं? ये तो 24 घंटे बै बै मचाए रखे सै। मन्नै बहू का नाम लिया के? न्यू बता, तू कुकर कूद के पड़ा, बहू की बड़ी मेर आवै तन्नै। ये बहुत कहण जा रही तू। के? अब लोगां के सीधे तांदे कोनी, म्हारा तो आ गया भाई। फिर लोग आंदे कोनी, किसे का आ जा, किसे का ना आवे, जरूरी कोनी आंदा। अच्छा। अच्छा क्यों था? कि मैं घणा नहीं बोले? हाँ, मैं घणा बोलूं सूं। और? तै बोलती ही नहीं। मैं साची कह दूं ना, साची कहनी है, माँ कमानी अलग है। ये बहू को सारे आने पीछे पड़े रह तू। या चा घेटी तले उतर लेने देगा? खड़े हो ले मेरे दर पे। परे पिए चा, खड़े हो। खड़े हो ले। समझ में कोनी आंदी। किसे के आओगे वो तो कहेगा, मैं तो टाइम तै पहले दे गया मेरा भतीजा, और बैग भर के दे गया सूटां का। तू मंगवा ले तेरी बहू पे। बात मारे सै धड़ी धड़ी की। अच्छा, बुड्ढा आ रहे हैं? हाँ, को वो सीधा देण थी। आ रहे हैं? हाँ। अच्छा, इब भी बैठे हैं? ना, इब तो गया। ओहो। ये थोड़ी देर पहला मतलब आया ना जब, तो उन बातां में का बात काढे थी, सीधी तो कहे ना मेरे ते, और उन बातां में का बात काढे हैं। के कहो थी? नू एक सीधे कोथली के ऊपर एक उसके मतलब म्हारे आ जाए, दुनिया के ना आते। तो तू तेरे ऊपर क्यों लिया कर सारी बातां ने? उसके ताण लाग रहे हैं तैयार, और वो मेरे ते कह है। कि मैं कहूँ, तेरे ऊपर ना लिया कर सारी बातां ने। ना लेण की हो ना, तो मैं ना भी लेऊँ। ये सारी जब नू बेरा रह जा, मेरे ते कहे है ते। और वाह बात है, मैं शामी बोलूंगी तो लड़न वाला काम हो जाएगा। नू कहेंगे, बहू परातली की हो रही है। तो मैं अच्छी बात तो सह नहीं गए। तो कोई ना, मैं कह दूंगा माता। कहता है तो कोन्या, कहते इतनी बातें तो ना बढ़े। तो कह देंगे फिर ये पे। मन्ने भी दुख होवे है, मेरे भाई में म्हारा इतना ब्योंत होता तो थारे इब तेरी माँ ने कहने की भी जरूरत ना पड़ती। चल, चल। देख, सवेरे पर लग रही जणू भाई भतीजे आऊंगे सीधा लेके। कि मैं लेण देण ना हो जे बावन सीधे। सीधे के नहीं मैं आवे। मेरा भतीजा टेम तो पहला दे गया। उन्हें तो कोनी बाट देखी नहीं। अक बुआ भारी काढ दी पावेगी। काढ ले, काढ ले। आज तो सबे न हो सै। आ फिर मेरे तो बढ़िया है, लाडू फूटा का तो बोरा तो थ्या होएगा। बोल ले, बोल ले, टाइम है तेरा बोलण का, और यो टाइम बेरा ना के बुलवा दे। भगवान, ले भाई थोड़ा सांस। प्रिया, ए भाई, प्रिया। तू बोझ मरता आया है कती? बैठ। ले बे, यो रे। ये इतना सामान ले आया? बेबे मान दे या है, नौली बेबे खातर ले जा। अच्छा। आए। हाँ। एक बात बता, तम इतनी दूर रहन लागे खेता में, गाम में ठीक रहा करते, हैं? ए, के करे जब मेरी के चाले है? चाले तो कोनी, मेरा आण में परेशानी हो जाए, उस टेम्पो वाला ने ओड़े तार दिया गाम में। और तुम्हारा उड़े तारे होगा परे ना अड्डे करना। हाँ, मारे इतना रुपये दे दूंगा और डबल किराया, तुमने ओड़े तारे ना भाई। पाया आया हूँ, बोझ मरदा हूँ। राम कुत्ते और ला लिए बेबे। ए, मेरे भाई को देख है ना क्यूकर। अच्छा ले भाई, मैं चाय बना ल्याऊँ। ए बेबे, चाय तो रहने दे, मैं जाऊँ हूँ। ए, के करेगा, जाके ने रुक के जाइए। तन्ने बेरा कोनी, माँ बीमार है, नी तो पहली रुक्या न करदा। या हाथ लाग गी माँ आली, नी तो थारा सकरात के मालपूड़े ते हलवा खा के जाऊँ मैं, कई दिन कोनी डट्या फिर। डट जा ना, जब नुए तो रोकूं तन्ने मैं, खा जी नहीं, भीतर में न उतरेगा साला। ए, ओड़े कुकरनिया तो कोनी अपना घरां, बोली है तू तो। कोई ना, ठीक है, तो देख ले, मैं चाय बना लूं, चाय पी जी। ना, मैं जा, हाँ, और बेबे। फिर मैं आऊंगी थोड़े दिनां में। तू कड़े आवती, माँ मर लेगी जब आओगी तू तो। नू नी ले, दादा मैं सेवा कर जाऊं को दिन बुड्ढी की। ना आऊंगी, ये भेजती कोन्या मन्ने इस मारे। मन्ने ही करनी पड़े माँ की सेवा, कुआं खिचड़ी बनानी पड़े, कुआं किमे करना पड़े। ना आऊंगी, डटण ती आऊंगी। अब बुढ़ड़ी कड़े गई? बुढ़ड़ी बाहर दे आगी। ले फिर कर ले दर्शन। भी 2 मिनट। राम राम मौसी। राम राम भाई, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक सै, तामरे। बैठ जा मौसी। दुनिया ने तो बासी खाई है, हम तो ताजी खावांगे। मौसी। हाँ बेटा। दादा तो बच रही है? हाँ, दादा तो बच रही हूँ एकदम। दादा मौसी के के मांगे दादा? नुआ बुढ़ापा में कदे सेज जे। ना रे। अपना काम धंधा जिसा बना। दो राखूं सूं भैंस, अच्छा दूध पिलाऊं, अच्छी दही खाऊं। दादा मौसी के के मांगे, दादा मांगे थारे बरग्यां के। वाह, कोई बात कोनी, देखे, वो मेरी माँ रही बीमार जाड्डा में। हाँ तो। हैं? काम करी जांदी, मान्या कोनी करदी, वा ठंड लागदी है, बीमार होगी। जाड्डा जाड्डा सेवा करे करो तेरी माँ की। मैं तो मौसी करन ना रहा हूँ, ठीक है। चलो ठीक है, मैं मेरी बेबे ते मिल लूँ और जाऊँ हूँ फिर। बेबे तो इन्हें बतलाओ था, इब ले, इब मिलन न कहती मैं और दे देगी क्यों 500-700 दे, सीधा ले आया उसके उल्टे दे देगी और के बेबे ने। बेबे दो से, मन बेरा जो कर बेबे ते मिल ले। भाई, ये मन्ने सुनाए जा है, इसे ताने मारे जा है इसकी माँ मेरे पे, मैं क्या करूँ? बेबे, छोरी हाण सुननी पड़े सारे डाल ते। अरे संदीप है। राम राम जी। राम राम। और ठीक हो? बढ़िया। कुइयां से पूछा है? बस 15-20 मिनट हुई है जी। चाय पानी? चाय पी लीजिए। अच्छा, पी ली। बना दे चाय तो, मैंने रुकण की कहूँ थी, नाट गया। क्यों? जी, आपने बेरा मेरी माँ बीमार है। हैं? हाँ यार, वो दवाई गोली भी देनी पड़े टाइम पे, को संभालनी तो कोनी। फोन तो आया था, लेकिन हमने भी ऐसा काम हो गया, कोनी। कही थी मैंने इसने, मका माँ ते बात कर ले, चली जाऊंगी थोड़े दिन घर में, पर इनके भी तो। तो मैं क्या करूँ यार, मैंने तो बात करी थी। मनाना अपने हाथ में हो है, बताइयो, मना नहीं सकता अपनी माँ ने। मेरी तो चल, मेरी तो 100 बार वा बात ना काटे, इसकी थोड़ी काटेगी। समझाऊं, समझाऊं इसने। कोनी बे, फिर आ जी, टेंशन नहीं लिया कर। मन्ने साल सारा हो गया अपने घर ने गए, मेरा जी कोन्या करता। माँ इसी बीमार हो रही, थारा काम करण ने भी कोन्या कोई। ए छोरी, यो घर भी तेरा है, वो घर भी तेरा है, के दूसरे के हैं? भाई, घर तो मेरा ही है, पर मन्ने उड़ा मेरी माँ की इतनी चिंता हो जाए। भेज दिए होगे टिंगर ने रुपये किसे न किसे का हाथ, जिदे सीधा आया से, ना सीधा की कड़ा गुंजाइश से, इसा ही भला टिंगर से। वो बहू का मैं बोला, बहू उसका मैं बोला। दोनों की एक बात से। चल भाई, सुथरे डाले इसने बस में बिठा खाइए। हाँ, बिठा दे। अच्छा तो मौसी मैं जाऊँ हूँ। ठीक है भाई, तेरे मौसा को मिल के जा। मौसी इतना टाइम कोनी मेरा, मौसा के भाई कोट भरा होगा। ले 50 तेरे, 50 मेरी बेबे के। ये तेरी बेबे ने दे देंदा या बांट के दे दे। तू रही तो बड्डी स्याणी। ठीक से भाई, राम रमी दिए तेरी माँ ने। ठीक से कुआ फेट्या तू, नहीं बिना चौधरण की हो जाएगी। ना रे, मारूंगी चक्कर, थूक मुंह मत है। लड़न बरिया हुई, बिछड़न बरिया ना हुई। ठीक है तो मौसी। डाउन जाइए। राम राम जी सारे ने। यह स्टोरी आपने देख ली होगी। यो हमारा छोटा सा प्रयास था। न्यू कहा करें कि किसे का घर गरीब हो, किसे का अमीर हो, किसे की बराबरी कोनी होया करदी। हाथ में पांच आंगली है, ये भी एक सार कोनी होया करदी। तो सासू ने भी न्यू सोचनी चाहिए कि बहू पर ताने नहीं मारे, और बहू ने इतनी मजबूर भी नहीं करनी चाहिए। कोई अपने सासरे ते अपना पीर खातर कोई नहीं ले जा। सब न्यू चाहवे हैं कि मेरे पीर ते कुछ ना कुछ आवे, और पीर ते न्यू कहा करे, चाहे 4 आंगल की पीली कातर आ जाए, वह भी 16 मीटर के थान के बराबर हो है। और पीर की जे चिड़िया दिख जाए ना, तो न्यू सोचे, अब उसी खातर भी सोने का आलना बना दूँ और उसने अपना घर रखूँ। तो पीर की रिवाज रीत और पीर की तो बातें न्यारी हो है। तो म्हारा इतना ही कहना, थोड़े कहे ना ज़्यादा समझे। जय हरियाणा, जय हरियाणा।